रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली से। छोरा काम धाम रानी चला बाबा के धाम, छोरा काम धाम रानी चला बाबा के धाम। देवो घर में भीड़ सुना हो खेला तमाम। आदे यादव जी के गाड़ी बुक कइले बानी, चलो यादव जी के गाड़ी बुक कइले बानी। नाथों के नाथ भोलेनाथ बारे हो, सुख दुख में हमनी के साथ बारे हो। उनके कृपा से तोहरा के पहिले बानी, उनके कृपा से तोहरा के पहिले बानी। राम शरण जइए हो, गेरुआ साड़ी धनी लेके आइए हो। असलम प्रेम से पैसा मंगैले बानी, ऋतु आदित्य से पैसा मंगैले बानी।